राम राम सा, पधारो सा रसोई में, आपरो स्वागत है। कचौरी वो के समोसा, पानी पूरी वो के भेल, पकोड़ा वो के पराठा, हैंगो में सहीजे चटनी। थां एक साल तक आ चटनी स्टोर कर हको, वन्नो कलर बिल्कुल चेंज नी वेतो। वनमें वास्ते कोई कोई लीधो, मूं पुदीनो लीधो, आधी जूड़ीस पुदीनो लीधो। जतरो पुदीनो लीधो है वतरीस कोथमीर लीधी है। पूरा पुदीना री चटनी नी बनती, क्योंकि वा चटनी काली पड़े। कोथमीर तीस कलर आवे, जको आधो पुदीनो और आधी कोथमीर लेनी है। नी तो घणी हारी कोथमीर और थोड़ो सो पुदीनो थां घाल हको, सिर्फ फ्लेवर वास्ते पुदीनो ऐड कर हको। तीन मरसो लीधी है और 2 बड़ी चम्मच मूं फरसान लीधो, जो पीलो वालो फरसान है, वंती कलर अपोरो एकदम अच्छो आवेला। और थोड़ो सो नींबू लीधो है, जो अपोरो कलर सेम राखेला, चेंज वेवा नी देला। अब वो हैंग चीजों अबे मिक्सर जार में ऐड करोला। जतरो पुदीनो है वतरीस कोथमीर लेनी है। और आ चटनी जो है कांच रा बरनी में ही भरनी है और फ्रीजर में राखनी है। और थाने जदी पण कोई चीज बनावनी है, वन्ने 4-5 घंटा पहला थां काढ़ीन राखनी, वन्नो कलर बिल्कुल चेंज नी वेतो। मूं थोड़ी सी करीन बताऊ रही हूँ, जो कि मारी पहला री मोटी बरनी भरीन मूं फ्रीजर में राखी है। अन में मूं सिंधा नमक ऐड कीधो है, सिंधा लून। थां सहीजे तो हादो नमक ऐड कर हको। और अबे आपो अनमें ऐड करोला जो नींबू, वन्नो कलर बिल्कुल चेंज नी वेवा देला। पोवा री 1 चम्मच थां नींबू घाल हको, पूरो लास्ट तक नी निसोनो है। और बर्फ रा तकड़ा घालिया 4-5। थां सहीजे तो फ्रिज रो पानी पण ऐड कर हको, नी तो फ्रीजर में पानी, गरम पानी वापरोला तो वन्नो कलर चेंज वे, जको ठंडो पानी वापरनो अनमें। अजे 2-3 चीजों ऐड कीधी है। तो आको दन मिक्सर नी हलावनो, थोड़ो चालू राखनो, थोड़ो बंद करनो, थोड़ो चालू राखनो, थोड़ो बंद करनो। हाथी को मिक्सर हलावला तो अच्छी चटनी अपोरी जो कलर चेंज करीला वा काली पड़ीला। अबे अनमें आपो ऐड करोला जो उपमा री हेव आवे, 2 बड़ा चम्मच मूं लीधी है। थां से अने बदली गाठिया पण घाल हको। वंती कलर एकदम डार्क, जो ग्रीन कलर, पैरेट कलर बोल हको, वन्नो एकदम मस्त कलर आवे। और आ चटनी जो है आप सैंडविच माथे, रोटी हाथी पण खा हको, बच्चों ने रोटी माथे स्प्रेड करीन दे हको। कन पण चीज में आ चटनी मल्टीपर्पज के हको, हैंग चीजों में यूज वे। अबे अच्छो कलर आयो देख हको थां। अबे पासो थोड़ो सो अनमें एक छोटो सो मूं गुड़ घालियो और 4-5 जो तकड़ा है बर्फ रा घालिया और एक छोटो सो चम्मच मूं गुड़ री पाउडर घाली है। हैंग अच्छो ती जार में हैंग चटनी स्प्रेड वी हो रही है, वे में घालनी और थोड़ो सो गुड़ वही मूं ऐड कीधो है। अबे पहला मिक्सर जार हलावीन लोला, पूरो पेस्ट बनावीन लोला। और हाथी को मिक्सर नी हलावनो, मूं वही जिकन कियो विकन हीज करनो। तो अपोरो जो कलर है एकदम एरो रो एरो रहीला। देखो आप देख हको कलर। और थोड़ो सो गुड़ रो पाउडर घालियो, थां सहीजे तो शक्कर पण ऐड कर हको वन्ने बदली। और थाने समझो, मीठी चटनी बेरीज करनी तो अनमें गुड़ और इमली जो है वन्नो हैंग घाल हको, पर थाने सोने ने लेनो पड़ीला। कोई कोई अलग चटनी प्रेफर करे, जो तीखी चटनी अलग सहीजे, मीठी चटनी अलग सहीजे, तो मूं बेई चटनी अलग अलग करूँ। तो सहीजे तो बेरी हैंग, बेरी अनमें चटनी कर हको। और जदी पण खावा रो मन वे जदी काढ़ेन खा हको। जिकन मूं कियो विकन कांच री बरनी में ज भरनो, नी तो वा चटनी रो कलर चेंज वे और प्लास्टिक में चीजों झट खराब वे। और आ चटनी फ्रीजर में ज राखनी और 4-5 घंटा पहला काढ़नी। आपने केरी लागी, आवजो।